तुरंत दान महापुन। लोक कथा जात्रा म श्री राम अवतार साहू ले ये दू झन महाराज लाला अउ झाला नाम के अपन-अपन परिवार के संग में रहिस हे। दोनों महाराज घूम-घूम के अपन-अपन परिवार के पालन पोषण करत गुजारा ला करथे। एक दिन लाला महाराज झाला महाराज घर मांगे बर जाथे। झाला महाराज के गोसइन चाउर रांधे बर हड़िया में डारत रहय। उही चाउर ला अउ भीख में देवत-देवत कहिथे, "तुरंत दान महापुन।" लाला महाराज सोचथे, नानपन के भीख मांगत-मांगत आज मोर मुड़ी के चुंदी हर कोकड़ा कस पाक पंड़री होगे। फेर आज तक कोनो मोला भिक्षा देवत तुरंत दान महापुन कहिके कोनो हर नइ कहिए। फेर ये झाला महाराज के गोसइन हर अइसन काबर कहिस? मोला एकर उत्तर भगवान ले पूछना चाही कहिके अपन घर में आके परिवार के जम्मो मनखे ला बता चेता के भगवान के खोज बर निकल जाथे। बीच रद्दा में एक झन किसान मिलथे। लाला महाराज ला पहिचान के पांव पल्लगी करके पूछथे, "तैं कहाँ जाथस महाराज?" लाला महाराज कहिथे, "मैं ह तुरंत दान महापुन के उत्तर ला जाने बर भगवान तीर जावत हंव।" तब किसान कहिथे, "भगवान तीर जावत हस महाराज, त मोरो एक ठन सवाल हे। जब ले मैं ह खेती किसानी कमावत हंव, ओतके कन के ओतके अकन हावे, न आगर होवत हे, न कमतियावत हे। एकर का कारण ए? भगवान ला पूछ के मोला बताबे।" ठीक हे भाई, कहिके लाला महाराज चल देथे। दू चार कोस रेंगे रहय संगी हो, एक ठन बड़े जनिक तरिया अउ बहुते बड़ बगीचा ला देख के उही जगह विश्राम करथे। विश्राम करत त सोचथे, अतेक बड़ तरिया में एको बूंद पानी नइये, न अतेक अकन बगीचा के रुखवा में फूल फर घलो नइ लगे हे। ओतके बेरा तरिया अउ बगीचा के मालिक हर लाला महाराज ला देख के कहिथे, "तैं कहाँ जाथस महाराज?" जउन बात ए ओला लाला महाराज बता देथे। सुन के ओहर कहिथे, "मोरो एक ठन नानकुन सवाल हे भाई, ये तरिया में कभू टिपाटिप पानी भरही ते नहीं, अउ ये बगीचा के जम्मो रुखवा में कभू फूल फर लगही ते नहीं, एला भगवान तीर पूछ के बताबे महाराज।" ठीक हे, तो आगू कोती अउ बढ़ जथे। लेत दे के कोस भर जमीन रेंगे रहय। बीच रद्दा में बड़े जनिक नांग सांप भिंभोरा में निकल के फन ला छतराए मार ठाढ़े खड़े रहय। नाग सांप ला फन छतराए देख के लाला महाराज मार डर्रा जथे। तब भिंभोरा के नाग देवता कहिथे, "तैं डर्रा झन महाराज, डर्रा झन। मोला ये बता, तैं जावत कहाँ हस? मोला तोर माथा में बहुते के चिंता के फिकर के लकीर दिखाई देवत हे।" तब लाला महाराज कहिथे, "का बतावंव नाग देवता, मैं हर भगवान तीर तुरंत दान महापुन के उत्तर पूछे बर जावत हंव।" "अच्छा, तैं ह भगवान तीर तुरंत दान महापुन के उत्तर ला पूछे बर जावत हस? ठीक हे, त मोरो एक ठन चिटिक अकन सवाल हे भाई। जब ले मैं ह जनम धरे हंव, इही भिंभोरा में सांप जोनी में पड़े हावंव, अउ दूसर कोनो जोनी नइ पायंव। मोला ये भिंभोरा के सांप जोनी ले मुक्ति मिलही ते नइ मिलही, अतका बात ला जरूर पूछबे भगवान जगा।" "हव भाई सांप देवता, मैं ह तोरो बात ला पूछहूं।" अइसे कहिके ओह फेर आगे चल देथे। रेंगत रेंगत लाला महाराज बीच जंगल में आ जाथे। तब भगवान हर मनखे के रूप बना के लाला महाराज के आघू में ठड़िया जाथे, यानी लाला महाराज के आघू में आ जाथे। अउ लाला महाराज ला देख के कहिथे, "कस भाई, तैं ह कहाँ जात हस?" "मैं ह भगवान जगा तुरंत दान महापुन के उत्तर ला पूछे बर जात हंव जी, भगवान जगा तुरंत दान महापुन के उत्तर ला पूछे बर जावत हंव। सुन के मनखे रूप धरे भगवान हर कथे, भगवान जगा जावत हस त भगवान कइसे तेला जानत हस? भगवान कइसे दिखथे? भगवान कहाँ रहिथे? भगवान काय जिनिस खाथे पीथे? भगवान के कइसन रंग रूप होथे? भगवान हर कइसन ढंग ले चलथे फिरथे, कइसे पहिरथे ओढ़थे, ओला तैं जानत हस का? तब लाला महाराज कहिथे, जाने बर तो नइ जानत हंव गा, फेर मैं ह सियान मन ले, अपन पुरखा मन ले अउ गीता रामायण वेद शास्त्र में पढ़े अउ सुने हंव, भगवान सबले बहुते के सुग्घर दिखथे। भगवान के चार ठक हाथ होथे, पीताम्बर ला पहिरे रहिथे, मुड़ म मुकुट बांधे रहिथे, ओइसने ओकर लक्षण चिन्हा देख के मैं ह भगवान ला पहचान लूहूं कहिथे। तैं बहुते सुग्घर गोठ कहे भाई, तैं ह भगवान ला खोजे बर जाथस, त मैं ह जात हंव कहिके उहां ले मनखे रूप बनाथे भगवान, तेन ह चल देथे। भगवान के खोज खबर में जउन डहर लाला महाराज जावत रहिथे, उही डहर भगवान हर ओइसने रंग रूप बना के, जइसन चिन्हा बताय रहय लाला महाराज ह, ओइसने रंग रूप बना के लाला महाराज के आगू में प्रगट हो जाथे। तुरते लाला महाराज भगवान ला तुरंत दान महापुन के सवाल करथे। भगवान ला कहिथे, हे भगवान, मोला तैं ह तुरंत दान महापुन के मतलब बता। तब भगवान कथे, एकर उत्तर ला तो महूं हर नइ जानव। ये सवाल के जवाब तोला तोरे गांव में जउन गर्भवती नारी के नानकुन लइका जेन नार फूल में लपटाय रही, उही लइका ह तोला तुरंत दान महापुन के उत्तर ल बताही। तैं ह अपन गांव में जा अउ जाके कोनो गर्भवती नारी ल खोज। भगवान के कहे हिसाब से लाला महाराज ठीक हे कहिके आ जाथे। एती भगवान ह कहिथे, अब मैं जात हंव। तब लाला महाराज कहिथे, ठीक हे, एह तो मोर सवाल के जवाब होगे भगवान, फेर एकर छोड़ मोला तीन प्राणी मन अउ अपन-अपन समस्या ला कहे हे, ओकरो समाधान कर दे। तब भगवान कहिथे, बता, ओकर मन के काय का समस्या हे? लाला महाराज कथे, नांग देवता कहे हे, मोला एके ठन भिंभोरा में रहत बहुते दिन गुजर गे, फेर ये सांप योनि ले मुक्ति नइ मिलिस। मुक्ति मोला मिलही ते नइ मिलही? तब भगवान कथे, जब तक नांग सांप ह अपन भिंभोरा भीतरी राखे सोना, चांदी, हीरा, मोती, रुपया, पइसा ले भरे सातों हंडा ला कोनो मनखे ला दान नइ करही, कोनो महाराज ला दान नइ करही, तब तक वो सांप ला, वो सांप जोनी ले मुक्ति नइ मिलय। एकर बाद लाला महाराज तरिया अउ बगीचा के मालिक के सवाल ला पूछथे। भगवान कहिथे, सुन महाराज, वो तरिया अउ बगीचा के मालिक के दू झन सुग्घर बेटी रहिस हे। अपन दोनों बेटी के ओह मंगनी जतनी ला कर डाले रहिस हे। फेर रुपया पइसा के लालच में आके मंगनी जतनी ला तोड़ डारिस अउ दूसर जगह अपन बेटी के बर बिहाव ला कर दिस। अउ उही रुपया पइसा में तरिया बाग बगीचा बनाए हे। जब तक के ये रुपया पइसा ला अपन कोनो ला दान नइ करही, तब तक ले ओकर तरिया में न टिपाटिप पानी भरय, न बगीचा के कोनो रुखवा में फल फूल लगय। आखिर में लाला महाराज किसान के जउन सवाल ए, ओला भगवान तीर पूछथे। सुन के भगवान हर कहिथे, कहूं वो किसान हर अपन एक नांगर के जमीन ला दान कर दिही, तब ओकर जमीन ह 1 एकड़ ले 2 एकड़, 2 एकड़ ले 4 एकड़ हो जही। जतका कमात हे, ओकर ले दोगुन हो जही। भगवान के सुंदर मुखारबिंद ले सबो सवाल के जवाब ला सुन के लाला महाराज वापिस अपन घर आथे। आवत आवत बारी बारी में जम्मो के सवाल ला बताथे। पहली भिंभोरा के नांग सांप ला, दूसरइया तरिया अउ बगीचा के मालिक ला, अउ आखिर में किसान ला ओकर मन के सवाल के जवाब ला बताथे। तीनों झन जब सुनथे, सुन के तुरंत ही उही लाला महाराज ला अपन अपन संपत्ति ला दान कर देथे। नांग सांप ला ओतके बेर सांप जोनी ले मुक्ति मिल जथे। तरिया बगीचा के मालिक के तरिया में टिपाटिप सुग्घर पानी भर जाथे अउ बगीचा के जम्मो रुखवा मन में फूल फल लग जाथे। किसान के जमीन हर पहिली जतका रहिस हे, ओकर ले दुगुन हो जाथे। ए प्रकार ले सबो प्राणी के समस्या के समाधान करके लाला महाराज अपन घर वापस आथे। गांव में आके गर्भवती नारी के पता लगाथे। गांव में एक झन नारी के पता मिल जाथे। ओला लाला महाराज कहिथे, "जौन दिन तोर जेचकी होही, मोला उही दिन तैं खबर जनाबे," कहिके लाला महाराज अतका चेता के अपन घर आ जाथे। अपन घर दुवार ला राजा महाराजा कस महल अटारी देख के लाला महाराज बड़ा अचंभा में पड़ जाथे। मोर गरीब ऊपर कोन मड़माड़े अपन किरपा ला बरसाइच? गरीब सुदामा के खदर कुरिया ह द्वारकाधीश कस महल अटारी कब बन गे, कइसे हो गे? अइसे मने मन में गुनत खुश घलो हो जाथे। चारे दिन बुलके रहय। एती वो गर्भवती नारी हर एक झन सुग्घर फुक फुक ले बेटी ला जनम देथे। गर्भवती नारी के घर वाले मन लाला महाराज ला सुग्घर खबर जनाथे, "महाराज, आप कहे रहे, वो आज पूरा हो गे।" तुरते दौड़त अपटत लाला महाराज आथे। आके लइका ला देख के लक्ष्मी देवी स्वरूप मान के सुंदर बेटी के पांव परथे अउ कहिथे, "हे देवी बेटी, मोला भगवान हर तोरे जगह तुरंत दान अउ महापुन के उत्तर ला जाने बर भेजे हे, तुही ला बताही कहे हे, अउ मैं तोरे जगह आए हंव। तुरंत दान महापुन के उत्तर मोला बता।" लाला महाराज के सुग्घर बात ला सुन के नार फूल में लपटाए वो लइका हर हाँस के कहिथे, "हे महाराज देवता, तैं पहिली कइसे के रहे हस, अउ अभी तैं कइसे हो गेस? जइसे घुरुवा के दिन बहुरथे, वइसा तोरो दिन बहुर गे। तोर जिनगानी ले गरीबी के खाई हर पटा गे। आज ए गांव में अउ तीर तखार के गांव ले तोर ले बड़का मालगुजार मालदार संपत्ति वाला कोनो नइये। तोर घर सबो जिनिस सागर जइसे पानी टिपाटिप भरे हे। तोला आज कोनो जिनिस के कमी नइ रहिगे। इही ल तो तुरंत दान महापुन कहिथे महाराज, इही ल तो तुरंत दान महापुन कहिथे।" वो तीनों परानी भिंभोरा के नांग सांप, तरिया बगीचा के मालिक अउ किसान मन के बनौकी बन गे। संगे संग तोरो सुग्घर बनौकी बन गे, संगे संग तोरो जिनगी हर उद्धार हो गे, तोरो गरीबी ह दूर भगा गे। अतका कहिके लइका जो नार फूल में लपटाय रहय, मड़माड़े चिल्ला चिल्ला के केहें केहें रोथे। लाला महाराज ला नानकुन लइका के सुग्घर बानी ला सुन के, तुरंत दान महापुन के जवाब ला सुन के ओकर समस्या के समाधान हो जथे। तुरंत दान महापुन के जवाब लाला महाराज ला मिल जथे। तुरंत दान महापुन के परतापे लाला महाराज सुग्घर हाँसत गावत अपन जिनगी ला पहावत हे। दार भात चुर गे, मोर कहानी पुर गे। तुरंत दान महापुन लोक कथा जात्रा म श्री राम अवतार साहू ले ये कहानी अभी आप मन सुनत रहेव।